ओए माई कहाँ बिया? और माई के फेरा में के रहता जाइन देखे नहीं द्वार पर हम देखो तो नीतीशवा करो कौन देते छापे के कौन छापा? हमार से का पूछत जाई अपन माई बहनी से पूछ ली। तू हमेशा लोले बजावत रहेलू का? लोला बजावत रही लुका गहना बनाए बजे तो लोला ना बजावत रही अगर माई बहनिया रौरा गते से इकल गुनी जाए। तोरा तो खुशी होगे के चाही। अब माई बिया बहिले बिया बहिनिया बहिले बिया आ तोरा का काम बा? तोरा तो घर में रहे के बा। का काम बा घर में रह के बाइल बनी जब मिठिया बने जाई ना तो चबो करने 24 घंटा किच किच करले तो रहलिस। दुमुहा साफ भइल बा कहियो धक पसंद से कुचम कि ना बुझाइए जाई। अभी तक सुतल लगू का? कैसे सुत जाई हम जब से ओकर गाना बने के दियाल बा हमर दिमाग में टेंशन हो गइल टेंशन। तार काहे के टेंशन भइल बा? काहे ना टेंशन होई हमार हार चढ़ रहा कि ओकर हार चढ़ता। तार से कह दो ओकर हार जाता। रौरा ना बताई तो हमारा पता ना चली। अरे पागल ओकर 6 लाख तिलक मिलल बा तो ओकरा के एगो हार बनता छोटा मोटा। तू ही मेन गुंडा भइल बड़ तहरे हम चाहिए लोल कुछी ते पागल आइल बहिस ते घर में बोर जेठ भाई ते सहयोग कर। का सहयोग करी रे दोगला। ओह तेरा माई क्या ते पागल आइल बहिस के? हाँ हम पगलाइल बनी जब हार बनी तो 2 गो बनी ओकरो बनी हमरो बनी ना तो हार ना बनी। अरे पगल ये बताओ घरवा के बहरिया के सुनी ते का कही ये अपने में लड़ बड़ा सर। लड़ल बस तो लड़ल बस ना तो हमारे से मत बोलम हार हमरो बनी तो बनी बुझाइलू। जोरे तोरा माई के कैसन कपार पे मेहरारू आ गइल बिया।